में मौगी के रुस गइला से यो खिसियाए वाला बात नहीं के ऐसो गाँवा का इतना न एजेंट लोग उड़ीस लेखा फौरल बा केहू के 50,000 केहू के 1 लाख हफ्ता में 730 रुपया भर रहे के बाद ओकर तो मारदा ओकरा छोड़बे न करे। जवानी में तो जवानी बुढ़ारियों में पीछे कले रहला। चल हमनी के गाल जाता ले काकी आवतारी। हाँ चल गाओ जाती है तुम्हारे बालों से बाराता बाजी जोरी बना लिया बाराता बाजी बाला तो हर की ना जाना चाहे बाराता बाजी जारी पारा हो नारे साय बाला तो हर की ना जाना चाहे। जिनकर बलमुआ जिनकर पियावा कमाई में तेज होए उनकर तो लोन भराइए जाए आ कहीं जिनकर कमाई में स्कतिया होई उ बेचारी के कतना कान में के नाक में के सोनारे भाई तर बन की पर रह जाए। ए भाई अब आई ठहरो का एगो दुगो के पूछो तो 3-3 गो लोन उठौले बा। एक बड़ी चालाक बाग तहर घर वाली हो चालाक बा कि जहिया से लोन उठौले बा तहिया से हमरा के एको दिन घरे रुके देई बा। काहे है आज 8 दिन हो गल बा घर से निकालला 12 सारदा से सवेरे फोन कैली कहलिए कि ए सुनई बारू कोई बा का बात कहला फोन करल भोले मुनु जहाँ कमाई बारा तहाँ कमा आ कमा के पैसा भेज कि हुआ लोन भराओ। ए मार साहेब आ लोन के पैसा से हमरा कोनो सोगारत न भाई के बियाह रहे बेचारी भाई के बियाह में 50,000 रुपया लोन उठा ले अपना ला कान में के नाक में के गढ़ा ले अपना भाई ला सलवार समीज कीन देला। बड़ी मार मारे शेरवानी कहल जाला कि सलवार समीज। अच्छा बोले शेरवानी खरीद ले लो हम कहली कि रे 10 गो रुपया लाओ न खोइनी खाएला कहल खोइनी खाएबा से खाएबा लोग के खियाएबा आ दूरा पर थुतु थुतु कराएबा। हम कहली जा रे तेरी एही ला कॉल गइल बा भैया कि 5 रुपया से एकरा कर्जा कर लू बाकी लोन के चक्कर में न पड़ो। ए मार साहेब का हो चलिए यही लेखा रात भरे में सो में चल ही रही एगो छोट भर के पलांटी रहो। ए मार साहेब का हो यही समय में एक जनी अपना बोलमू आ सजाना वा पियुआ से का कहतारी बेचारी खूब बढ़िया नहा धोआ के हमरे लेखा रेशमी रंग साड़ी पहन के आ नाक में काजर लगा के ठोर में उठपाली से बड़ी मार मारे आंख में काजर लगेला कि नाक में। अच्छा बोले आंख में काजर लगा के ठोर में उठपालिश लगा के अब बेचारी कवना भाव में कहता है मारता है। हाय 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 अरे हम ना रहो पा सैया हाय हाय अरे रौरी मोहलिया सवातिन के बोलिया अरे मोये के माई मुआना सब मार के मुएला से रा यह हमरा घर के बाप रे बाप 12 दिन के बाद भेटाइल बारू आज तोहरे से भइल स्कूल में प्यार लॉकडाउन के भेटाइल आज भेटाइल बारू के बा हो ये तोर पॉइंट वाला हो के कहता कि जियो हमरा घरे के
अरे ओकरा से तइको कमजोर नहीं खुला हम तारा घरे के बारी होता ना देखई बारी ई साला हमर भाई बा। चलिए फिर से चाचा जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार, हमारे फूल पार्टी की तरफ से हार्दिक हार्दिक नमस्कार। ए मार साहेब हाँ ये हमर भाई बा। अच्छा मुखिया जी से 5,000 रुपया लेके हाँ एक कमाए ला हम 3 चुतिया भेज देली। हमनी तो जाने ला कि 3 सुखिया होखेला, बोले 3 सुखिया भेज देली। अच्छा वो सारा पैसा उड़ा के हाँ हाँ आके नाच में नाल बजवई बा तो नाल मास्टर कहाई बा। अच्छा हम यहाँ भाव देखोई बारी तो कोई जा कि जियो ये हमर जान ये हम तोहर भाई नु बारी रे। तब भाई बारा तब रहे के चाहिए, मौगा के चाल काहे कइले बारा? मौगा के चाल कोइले बारी हाँ ना ओकरो ले बिजोड़ कइले बारा बउआ रे का है ई मुजफ्फरपुर जिला न हो छपरा जिला हो। हाँ हाँ वो तो बरले है। का नाम बा कि बिना भाव के भोजन न अच्छा आ बिना भेष के भीख न। हाँ जब ले भेष न बनावल जाई अच्छा तो ई मालिक मलकिनी लोग से 10-20 कहाँ से भीख मिले। हाँ तो जब भैंसे बनावा तारा तो मर देते क्या बढ़िया से बनावा मार तो बहुत छपरहिया लहर खींच के बेचारी कैसे रो रो के अपना बोलबुआ के फोन पर फोन ही आवता। आप कहता का मास्टर अरे अपना रहो सैया अरे रौरी महलिया सवातिन के बोले अरे सालताए बाप रे बाप ए मार साहेब का कोई सबले बेसी विपत पड़ल बा तो हमरे पड़ल बा। सारा पर कौन विपत पड़ल बा हो? विपत ये पड़ल बा का कि हमर नया नया बियाह भेल। अच्छा आ ससुरारी से जब हम घरे अइली हाँ तो देखई बारी दुआरी पर बाबू हमर लाठी लेके ठाड़ा। अच्छा कहलन की बउआ रे तारा बियाह में ढेर पैसा खर्चा भइल बा, शादी ब्याह में खर्च होखेला। हाँ तू चल जा बाहर कमाए। अच्छा हम चल गेली कमाए। ए भाई आए बियाह करके बाहर चल गए हाँ तारा घर वाली के देख रेख के करत होई। हमर बाबू करला बड़ी चपाट बड़े मरते
तो में हंसे के कौन बात बा? एगो घर में हो न तो हमार बाबू अच्छा आ न तो सौसे एगो बा मेहरारू। हाँ जब हम बाहर चल जाए तो साग सब्जी कीन के बाबुए नु दिहन। है मर्द तो ऐसे न बोले के चाहिए। आए ए मार साहेब हाँ विपत के बात ये पड़ल बा का कि आज ले न मौगी के मुंह हम देखली हाँ आ न हमर मुंह मौगी देखला। ए तो घरे जइबा तब न मौगी से भेंट होई। अब सोचे बारी में 10 रुपया 5 रुपया कमाइला से काम न चली। हाँ अब बाहर जाके भेंट कर रही के होई। खराब जा। अब चले ले घरे मार साहेब। मेरा नाम है चटपटिया मेरे ससुर दिए फटफटिया ए सास दिया तब तक चली भैया जब कह गए बा कि ए भैया ई माह के और के हमार कंपनी के ये पख में नवरात्रा त्योहार जो सामने बीत रहल बा अब बीत गई शुभ विजयदशमी के दिन, लेकिन ना अभी ई पख भर नवरात्रे चली। ए भैया हमार कंपनी के पंचमी से शुरुआत होखेला नियम के और बड़ी रोमांचल प्रोग्राम चलेला झिझिया के एकर भसाओ पूर्णिमा के दिन। ए भैया तब तक ले झिझिया के प्रोग्राम रोमांचल और नियम के साथ सारी सखा सब आ रहल बारी बड़ी रोमांचल महफिल के सुनहरा ई देखी झिझिया के प्रोग्राम। और ये झिझिया नियम के साथ हर साल शुरू होकेला और हर साल भसियावन होकेला पूर्णिमा के। ये में बैटरी लगाई गई चले भारत लोग झिझिया लेकर आ जाए बस इसके बाद कंपनी के पाठ पर्चे शुरू हो जाएंगे। सहेली का सहेली ए सहेली का इधर आवा का उधर कर का हाँ बोला हेलो हेलो ए सहेली हाँ सहेली देखा और लोग का गईली जा सब सहेली आ गई और सहेली के नहीं आ आए गई। एकरा मतलब सबके घरे कहे ना गईलू तू आई हम सबके घरे घरे जाके कहानी है आते हमने चा ए सहेली का शायद बारिश पड़ता ना हाँ। ऐसे आप लोग नहीं खियाई अभी। कहू आओ तू लोग रास्ता में हाँ हाँ इधर आइए गई एरी गोरी लगा के चले लू कोई आगा कोई पीछा कोई आगा कोई पीछा चले तोरा लगा घर में थोड़े तो मर्दावा छोड़ी तब रही आए हमने तो आगे चलनी अब पिछुआ काहे तू गईलू हम साड़ी पहनत रहनी बाप रे मेला घूमे जाएला बाप रे मेला घूमे हाँ। ए यहाँ देखा जान तारू नाचो देखे जाएगा मिथिलेश पासवान के नाचल वो मुजफ्फरपुर से कहाँ आइल बा
जानता रू अरे मुजफ्फरपुर शोभेपुर शोभेपुर। हाँ अच्छा यूट्यूबर लोग भी आयल 5-5 गो। अच्छा मंदिर के लगे मस्त हाँ लगे। मेला घूमे से तो हमनी के वीडियो ऐ मेला यूट्यूब पर डाला ए मेला घूमे से पहले सबसे पहले चला झिझिया गावे। चला आए का? सरला काकी के ना कहलू जा हवा से फुआ के उस सौतनिया बड़ा सुंदर सुंदर गीत गावे ए गावे लिखती ओकर तो मारदा ओकरा के छोड़बे न करे। जवानी में तो जवानी बुढ़ारियों में पीछे कले रहला। चल हमनी के गाल जाता ले काकी आवतारी हाँ चल गावे झिझिया। तुम्हारे बालों से बारह बाबा जी जारी बना लिया बारह बाबा जी जारी बना लिया बारह बाबा जी जारी अरे बालक हर गीतियों ना जाना चाहे बारह बाबा जी जारी बालक हर गीतियों ना जाना चाहे। और इधर आप लोग नाचिए। देखिए तो देखिए दिया। और इधर आप लोग साइड में नाचिए जगह पाना जिया। मैया है जुरावा बना लिया
इतना गायलू बजालू आय अभी तक हवा सब पूरा के था है ना बा पता ना रानी कहाँ रहती है। राय था कि बूढ़वा छोड़ इतना ई बरसात में बूढ़वे के साथ ए काकी ए काकी चल कर ए हाँ सफुआ ए धबारनी काकी कहाँ बारुए साहब हिलाई डोली में बड़ा भारी ना जाने चावल। से बुढ़िया का करनी घर में कान। बाप रे बाप अरे अरे जा आ गई गे माइयो गे माँ